छो गोर टीव्ही चॅनल। जय सेवालाल गोर भाइयो, आपण देख रे छो गोर टीव्ही चॅनल। गोर टीव्ही चॅनल वडीती म प्रेमचंद रामातेरो सेन जय सेवालाल। आज तारीख 16 जानेवारी 2019 न जालना जिल्लामा, जालना तालुकामाई छो ठिकाणे प गोर सेना शाखार अनावरण प्राध्यापक संदेश भिया चव्हाण, राष्ट्रीय अध्यक्ष गोर सेना, सोबतच जिल्हाध्यक्ष नामदेव भिया पवार, सोबतच श्याम राठोड, तालुका प्रमुख जालना, सोबतच शेकडो गोर सेनार कार्यकर्ता येनूर हजरीमाई छो ठिकाणे पर या जालना तालुकामाई गोर सेना शाखार अनावरण करे। गोर सेना शाखार अनावरण करे सारू शेकडो गोर सैनिक प्राध्यापक संदेश भिया सोबत जातुणा सद्गुरु सेवालालेर जयघोष करतुणा धोळो ध्वजा लेताणेन ये जगेर पुठे पर्या हम बी कती कमी छेनी ई वताते जालना तालुकामा छो ठिकाणे पर्या गोर सेना शाखार अनावरण करेमाई मोठे जल्लोषेरमाई लेझिमेर तालेरमाई गोर सेनार सोबती लेझिम रमतुणा से गोर भाई बेन सोबत धोळो ध्वजा फडकाते, धोळो ध्वजा लहराते, सद्गुरु सेवालालेर जयघोष करते गोर सेना शाखार अनावरण करेमाय। लदणी का मार्ग कहते कि मध्य भारत से निकली, पुना की दांडी, सूरत का तखत, गली रान गुजरात, बुरहानपुर का चौकोट, दिल्ली लाहौर का गेट। आज लाहौर कहाँ पर है? पाकिस्तान में। अफगानिस्तान तक सेवा भायानी लदणी लदी। अरे पाकिस्तान में आज भी 3500 तांडा ग्वारों के, 3500, 3500 तांडा ग्वारों के पाकिस्तान में। और ऐसे 17 बार लदणी लदी सेवा भायाने। और जो जो बातें बताई, आज सच होते नजर आ रही है। सेवा भायाने कही थी, ग्वारो, ये पानी को जतन करो, ये पानी आने वाले समय में 1 रुपए में कटोरा बिकेगा। कब कहा था? जब 6-6 महीना बारिश होती थी, नदियों को बाढ़ आती थी, उस टाइम सेवा भाया ने कही थी। तब हमारे ग्वार सेवालाल महाराज को पागल कहने लगे, हे सेवालाल। गोर शिकवाडी प्रसारित भीमनायक विद्यालय, गोळवाडी, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी। अतेर शाळे पर्या वतेर विद्यार्थी कबड्डीर सराव करतोणा नीलाकांत भिया सोबतच आनंद सर आणि आचे तराती रमती रमतोणा भीमनायक विद्यालय विद्यार्थी। अतसे विद्यार्थी कबड्डीर सराव करतोणा। आपण देखते रहो गोर टीव्ही चॅनल। मार गोर बेन भाई सगासेण गणगोतो, आपण जर गोर टीव्ही चॅनलेन सबस्क्राईब न किदे हणो, तो आपण रातड़े रंगे पर या क्लिक करो, बाजूती जे घंटी आवच, वो घंटी पर भी क्लिक करो, कतो आपण सबस्क्राईब हे जायो। सबस्क्राईब हेगे कतो नवनवीन व्हिडिओ नोटिफिकेशन आपणेन घर बेठू मळेवाळ छ। जना आपण देखो नवनवीन।